ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯗ ꯀꯩꯅꯣ ꯍꯤꯟꯗꯨ ꯙꯔꯃ ꯆꯪꯉꯛꯈꯤꯕ ꯃꯇꯥꯡꯁꯦ ꯍꯣꯏ ꯁꯤꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯌꯥꯝꯅ ꯀꯩꯅꯣ ꯍꯥꯏꯇꯥꯔꯦ ꯁꯤ ꯈꯤꯇꯪ ꯌꯦꯡꯕ ꯃꯇꯝꯗ ꯈꯤꯇꯪ ꯀꯩꯅꯣ ꯑꯣꯏꯕ ꯍꯥꯏꯇꯥꯔꯦ ꯀꯟꯁꯔꯟ ꯑꯣꯏꯕ ꯄꯣꯏꯟꯠꯁꯦ ꯑꯩꯈꯣꯏ ꯍꯤꯟꯗꯨ ꯙꯔꯃꯁꯤ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯗ ꯃꯩꯇꯩ ꯃꯔꯛꯇ ꯅꯝꯗꯅ ꯆꯠꯅꯍꯜꯂꯀꯥꯟꯗ ꯑꯩꯈꯣꯏ ꯂꯥꯟꯈꯤꯕꯒꯤ ꯄꯣꯠ ꯑꯃꯒꯤ ꯋꯥꯔꯤ ꯑꯩꯈꯣꯏ ꯑꯗꯨꯝ ꯎꯔꯤꯕ ꯇꯥꯔꯤꯕ ꯁꯤꯗ ꯑꯩꯅ ꯍꯪꯖꯅꯤꯡꯉꯤꯕ ꯀꯣꯏꯁꯟꯗꯨꯗ ꯑꯩꯈꯣꯏ ꯃꯇꯝꯗꯨꯗ ꯃꯩꯇꯩ ꯄꯥꯡꯒꯜꯁꯦ ꯂꯩꯔꯦ ꯑꯗꯒꯤꯗꯤ ꯃꯇꯝꯗꯨꯗ ꯅꯥꯒꯥꯒꯤ ꯀꯝꯃ꯭ꯌꯨꯅꯤꯇꯤ ꯃꯌꯥꯝ ꯂꯩ तोान तोान कम्युनिटी मैम ले अतई मैम नई हिंदू धर्म की चलू कायन हायरमदबिदा अखोई ओनली मैते गेदंग चलमबगी पोलम अखोइन उरी सिजना सी मनुंग सिग्निफिकेंट होइबा स्टोरी खर लेरमगद्रा खले दो सी मतांग दि ओजागी मसी सुमाय तौबने मितैना करिगिदमक्ता रामानी धर्म बुहायरो गौ धर्म बुहायरो करिगिदमक्ता निंथौना लौनिंगिनो क्वेश्चन नम लेबा हानगी मपा मपुरी अदुम चटपदु तुगलागा सराय रोंबना नत्रगना पामैबना अदेगी भगचंद्रना करिगिदमुका मसी ओलेइनो अदु आई खोगी हानगी धर्म से यामे फत्रबा मांगबा मुदलबा बची तौजिनु हाइबा वारि थुदु पन्नति न कले अखोइना निंथौ खुदिमंगना पामिसी लेपाक्सी इंगना तपना लेबा निंथौ फंबाल मुनगेना थोरक्तबा इंगना तन नाकन लेबा सिनेबा मयाम पाम हुजिकसु मणिपुर की चीफ मिनिस्टर ओइरिबसिदा चीफ मिनिस्टर ओइनेना कांबु अमा हेक थोलादी हुजिकि चीफ मिनिस्टर से अदुम लाखुंग साने मोइना ngам니 ngамoi हाइबदुना तुंगामनिको सुमाय तौदना फंबाल लाने समना हाइरबदा निंथौदुबु कोइना लाइनी हाइना खनबा राम जी लेपाक अयोध्या लेपाक निंथौना लाइनी ना खनबने लाइगी मथक लान होरपुसु कनानो मदुगी कॉन्सेप्ट से मसी धर्म दु जेकी लाइनिंग दु लौरकांदा महापु मयामना लाइदौना खलागदी मागी मथक लान होररोय अदुना फंबालगिदु कन्नब होनरपा फंबालु कन्नब होरपदा मरक मयागी अथिंग मयामदो अइना थबम तौमतमदा फैना खनब थबम तौनी तौमतमना खरा थिंगदी मदु नमन्नब होनरेबा सुमाइना तौदना नमन्नब होरखिबदुदा concept अनिदिगी क्लास तौखिबनेबा न्यू concept तुगा हानि अरिब ट्रेडिशनल concept सुगा अदुदा निंथौनदि ngamido mayamdudi lepak miyamne hat ke kange ngambade निंथौनो ओइबनिना गवर्नमेंट ना करिगुमा फनी ना खनबा पॉलिसी में इंट्रोड्यूस तौ मतमदा मदुगी अगेंस्ट लागदी गवर्नमेंट ना ngमनबा मा सिफाइसिन ना प्रोग्राम मसिन तौरिबो जिक्सु सेमने बदि मतम तौ भगचंद्रना मादी चैत्र खुन ताकबदा मदुगी अवाबा कयगा थेंगगरब मी अमने अरुना माना सोना कंदा लेपाक आगलकपददी महाके लेपाक को गोविंद दा श्री गोविंद दा माना मदु कथोकपने लसीदगी श्री गोविंद के लेपाक ओइबिरो अदु श्री गोविंद दो निथौ ओइरिनी अरुना माना गोविंद ना अथोइब लाइनी ना खंडना लानरिब निंगरिब मयामजिना गोविंद दुना निंथौ ओइरा कांदा गोविंद दुगी मायोक त कनाना लान होरुकुइनो मितै कना को अदुगी सिगी फंबाल लांगी पॉलिसी मयाम सिदा हाइब मसी पॉलिटिकली एनालिसिस तो मतम हाइ रिपोर्ट मैम थोरपने अदुना करिगिदमक्त मितै सिंगदा तोरमिनोदि लैपाक नाकपदि मितैना लीड तोरगा ngae अखोगी पॉलिटिक्स तौरिबा कोलिबा चावखतनबा डेवलपमेंट तौरिबा कोले म्यामसे जिंगमी सिंगना बॉर्डर ngae पुना मयाई सिना मरुने मयाई सिदगी मरु सिदगी करिबा पांबी मिसिंग
ꯆꯥꯏꯒꯦ ꯍꯥꯏꯕ ꯃꯇꯝꯗꯤ ꯄꯥꯝꯕꯤꯗꯨꯒꯤ ꯃꯔꯨ ꯃꯔꯥꯗꯨ ꯆꯤꯡ ꯆꯥꯏꯔꯀꯥꯟꯗ ꯃꯅꯥ ꯃꯄꯥꯟ ꯂꯣꯏ ꯐꯔꯛꯏꯅꯤ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯇꯧꯗꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤꯁꯤꯗ ꯃꯌꯥꯏꯗ ꯍꯣꯠꯅꯔꯝꯃꯦꯕ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯑꯃꯨꯛ ꯃꯄꯥꯟꯒꯤ ꯁꯤꯗ ꯀꯔꯤꯒꯤ ꯇꯧꯔꯤ ꯃꯣꯏꯗꯤ ꯉꯁꯤꯁꯨ ꯑꯗꯨꯝ ꯃꯤꯇꯩꯒ ꯌꯦꯡꯅꯔꯨꯕꯗ ꯃꯣꯏꯗꯤ ꯀꯝꯃꯨꯅꯤꯇꯤ ꯑꯄꯤꯛꯄ ꯉꯥꯛꯇ ꯑꯣꯏꯔꯤꯑꯕ ꯃꯆꯥ ꯃꯌꯥꯝꯁꯦ ꯑꯗꯨꯅ ꯉꯁꯥꯏꯒꯤ ꯄꯣꯠ ꯑꯃ ꯂꯥꯛꯄ ꯃꯇꯝꯗ ꯃꯦꯔꯤꯠ ꯗꯤꯃꯦꯔꯤꯠꯇꯤ ꯑꯗꯨꯝ ꯂꯩꯅꯦꯕ ꯁꯤꯅ ꯒꯧꯔ ꯙꯔꯃꯁꯤ ꯂꯧꯔꯨꯔꯀꯥꯟꯗ ꯃꯥꯡꯕ ꯁꯦꯡꯕ ꯋꯥꯐꯝꯁꯦ ꯀꯟꯅ ꯂꯥꯛꯄꯅꯤꯅ ꯃꯤꯇꯩꯁꯤꯡꯁꯤꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯈꯜꯂꯝꯃꯤꯁꯤ ꯂꯩꯄꯥꯛ ꯉꯥꯛꯏꯕ ꯈꯣꯠꯂꯤꯕ ꯃꯌꯥꯝ ꯇꯧꯔꯤꯕ ꯈ꯭ꯋꯥꯏꯗꯒꯤ ꯂꯥꯛꯏꯕ ꯃꯌꯥꯝꯁꯦ ꯕ꯭ꯔꯤꯇꯤꯁꯁꯤꯡꯗꯨ ꯃꯥꯡꯉꯦ ꯍꯥꯏꯔꯤꯕꯅꯤ ꯏꯪꯂꯤꯁ ꯇꯝꯕ ꯃꯇꯝꯗ ꯍꯜꯂꯛꯄꯗ ꯐꯤꯔꯣꯟꯗꯣ ꯀꯩꯅꯣꯗ ꯑꯩꯈꯣꯏ ꯁꯪꯒꯣꯏꯗ ꯌꯥꯜꯂꯒ ꯏꯔꯨꯖꯊꯣꯛꯑꯒ ꯌꯨꯝꯗ ꯆꯪꯉꯛꯏꯅꯦꯕ ꯏꯪꯂꯤꯁ ꯇꯝꯕꯁꯨ ꯃꯥꯡꯉꯦꯅ ꯍꯧꯖꯤꯛꯁꯨ ꯒꯣꯕꯤꯟꯗꯒꯤ ꯃꯟꯗꯤꯔ ꯂꯩꯔꯤꯗꯅꯀꯣ ꯃꯁꯤꯕꯨ ꯏꯔꯥꯠ ꯊꯧꯒꯜ ꯇꯧꯗꯅ ꯂꯩꯔꯤꯕ ꯄꯨꯖꯥ ꯇꯧꯗꯅ ꯂꯩꯔꯤꯕ ꯕ꯭ꯔꯥꯍꯃꯟꯁꯤꯡꯁꯦ ꯃꯁꯤ ꯅꯠꯇꯕ ꯃꯌꯥꯡ ꯕ꯭ꯔꯥꯍꯃꯟ ꯑꯃ ꯆꯪꯕ ꯌꯥꯔꯣꯏꯕꯁꯦ ꯃꯔꯝꯗꯤ ꯃꯤꯇꯩꯅ ꯃꯁꯥꯒꯤ ꯉꯥꯛꯆꯔꯤꯕ ꯄꯔꯝ ꯑꯃꯈꯛ ꯂꯩꯔꯤꯑꯕ ꯑꯗꯨꯒꯤ ꯄꯔꯝꯗꯨꯗ ꯍꯦꯛ ꯌꯥꯎꯔꯛꯇꯕꯁꯤꯡꯗꯣ ꯃꯥꯡꯉꯦ ꯍꯥꯏꯕꯅꯦꯕ ꯑꯗꯨꯅ ꯃꯗꯨꯒꯤꯗꯨ ꯂꯥꯛꯄꯅꯤꯅ ꯉꯁꯥꯏꯒꯤ ꯃꯌꯥꯝꯁꯤ ꯃꯤꯇꯩꯅ ꯆꯠꯂꯁꯤ ꯍꯥꯏꯗꯅ ꯃꯇꯝꯗꯨꯗ ꯂꯩꯄꯥꯛꯀꯤ ꯀꯣꯟꯁꯤꯟꯕ ꯅꯠꯇꯅ ꯂꯥꯏꯅꯤꯡꯒꯤ ꯑꯣꯏꯅ ꯀꯣꯟꯕꯗꯤ ꯃꯤꯇꯩꯁꯤꯡꯅ ꯉꯝꯃꯝꯗꯦꯕ ꯃꯔꯝꯗꯤ ꯁꯤꯚꯤꯂꯥꯏꯖꯦꯁꯟ ꯑꯅꯤꯗꯣ ꯉꯁꯥꯏꯒꯤ ꯈꯦꯠꯅꯔꯛꯄꯗꯣ ꯑꯗꯨꯅ ꯁꯤꯒꯤ ꯃꯊꯛꯇ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯄꯥꯟꯗꯒꯤ ꯂꯥꯛꯄ ꯃꯤꯁꯅꯔꯤꯁꯤꯡꯅ ꯃꯐꯝꯁꯤꯗꯗꯤ ꯃꯌꯥꯏꯁꯤꯡꯁꯤꯗꯗꯤ ꯇꯧꯕ ꯉꯝꯃꯛꯇꯗꯅ ꯃꯇꯥꯏꯗ ꯍꯥꯏꯗꯣꯛꯑꯒ ꯋꯥ ꯇꯧꯈꯤ ꯑꯗꯨꯅ ꯎꯈ꯭ꯔꯨꯜꯗ ꯀꯔꯤꯗ ꯍꯥꯟꯅ ꯈ꯭ꯔꯤꯁꯇꯥꯟ ꯙꯔꯃ ꯆꯠꯂꯤꯕ ꯈꯣꯠꯂꯤꯕꯁꯦ ꯍꯥꯏꯗꯣꯛꯄ ꯃꯐꯝꯗꯨ ꯇꯧꯔꯗꯤ ꯋꯥ ꯌꯥꯝ ꯍꯥꯏꯅꯗ꯭ꯔꯒꯁꯨ ꯈꯔ ꯇꯧꯔꯁꯨ ꯃꯣꯏꯒꯤ ꯑꯄꯥꯝꯕ ꯀꯩꯅꯣ ꯈꯔ ꯄꯤꯔꯒ ꯑꯗꯨꯝ ꯌꯥꯔꯛꯄ ꯏꯆꯝ ꯆꯝꯕ ꯁꯤꯝꯄꯜ ꯃꯥꯏꯟꯗꯦꯠ ꯑꯣꯏꯕꯁꯤꯡꯗꯨꯗ ꯃꯣꯏꯒꯤ ꯑꯉꯧꯕꯗꯗꯤ ꯁꯪꯅꯤꯡꯕ ꯃꯆꯨ ꯁꯪꯕ ꯌꯥꯏꯅꯤ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯇꯧꯗꯅ ꯇꯧꯔꯛꯈꯤꯕꯅꯤ ꯃꯔꯝ ꯑꯗꯨꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯄꯨꯡ ꯑꯣꯏꯕ ꯁꯤꯗꯩꯁꯤꯗ ꯇꯧꯔꯝꯃꯤꯕꯗꯤ ꯃꯌꯥꯏꯁꯤꯗ ꯅꯤꯛꯄꯅꯦꯕ ꯈꯣꯏꯗꯧꯁꯤꯗ ꯅꯤꯛꯑꯀꯥꯟꯗ ꯃꯌꯥꯝꯗꯨꯗꯤ ꯑꯗꯨꯝ ꯇꯞꯅ ꯑꯗꯨꯝ ꯀꯦꯜꯂꯛꯀꯅꯤꯅ ꯈꯟꯕꯅꯤ ꯑꯗꯨꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯃꯁꯤꯗ ꯁꯦꯟꯇ꯭ꯔꯦꯂꯥꯏꯁ ꯇꯧꯔꯝꯃꯤꯅꯤ ꯑꯗꯨꯁꯤꯗ ꯑꯣꯖꯥ ꯀꯣꯏꯁꯟ ꯍꯪꯅꯤꯡꯕ ꯑꯅꯤ ꯈꯔꯗꯤ ꯊꯣꯛꯂꯦꯗ ꯑꯃ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯀꯩꯅꯣꯗ ꯍꯥꯏꯇꯥꯔꯦ ꯁꯤꯅ ꯇꯥꯏꯁꯦ ꯃꯥꯒꯤ ꯃꯇꯝꯒꯤ ꯑꯣꯏꯅ ꯂꯩꯔꯤꯕ ꯅꯤꯡꯊꯧꯁꯤꯅ ꯃꯥꯒꯤ ꯒꯣꯚꯔꯅꯦꯟꯁ ꯑꯃ ꯁ꯭ꯃꯨꯠꯂꯤ ꯔꯟ ꯇꯧꯅꯕꯒꯤꯗꯨꯗ ꯃꯥꯁꯦ ꯄꯣꯂꯤꯁꯤ ꯇꯣꯉꯥꯟ ꯃꯌꯥꯝ ꯁꯤꯖꯤꯟꯅꯔꯝꯃꯦꯕ ꯍꯥꯏꯗꯤ ꯃꯥꯅ ꯁꯤꯖꯤꯟꯅꯔꯤꯕ ꯄꯣꯂꯤꯁꯤꯗꯨ ꯏꯐꯦꯛꯇꯤꯚ ꯑꯣꯏꯕ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒꯅ ꯑꯣꯏꯗꯕ ꯃꯥꯡꯖꯕ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒꯅ ꯇꯣꯡꯖꯕ ꯑꯗꯨꯗꯤ ꯋꯥꯔꯤ ꯇꯣꯉꯥꯟꯕ ꯑꯃ ꯆꯠꯈꯤ ꯇꯥꯔꯒꯁꯨ ꯃꯥꯒꯤ ꯄꯣꯂꯤꯁꯤꯁꯦ ꯑꯅꯧꯕꯗꯤ ꯃꯥ ꯑꯦꯗꯥꯞ ꯇꯧꯅꯕ ꯍꯣꯠꯅꯔꯝꯃꯦꯕ